बोलो राम जी महाराज की जय। राजा राम जी महाराज की जय। सतगुरु भगवान की जय। सनातन धर्म की जय। अपने अपने माता पिता गुरुदेव की जय। आज आपने राजा राम जी महाराज की कथा, तो राजा राम जी महाराज आज हूँ 100 वर्ष पहली कहन गया, एड़ो एक जमानो आवेला, समझो संसारी लोगों, एड़ो जमानो आवेला। राजा राम जी के मेरे बंधव करम धर्म सब हट जाला। आगे एड़ो जमानो आई, तो करम धर्म नित नेम सब हट जाला। तो राजा राम जी महाराज कई फरमा रिया है। सुणजो रे संसारी लोगां, एड़ो जमानो आवेला। सुणजो रे संसारी लोगां, एड़ो जमानो आवेला। अरे राजा राम कहे मेरे बंधव, करम धर्म हट जावेला। अरे राजा राम कहे मेरे बंधव, करम धर्म हट जावेला। सुणजो रे संसारी लोग, एड़ो जमानो आवेला। सुणजो रे संसारी लोगां, एड़ो जमानो आवेला। अरे राजा राम कहे मेरे बंधव, करम धर्म हट जावेला। हाँ, 1 सेर रो धान बिकेला, पाणी टांक तुलावेला। 1 सेर रो धान बिकेला, पाणी टांक तुलावेला। अरे भूमि बीज उपज तज देसी, इंद्र नहीं बरसावेला। अरे भूमि बीज उपज तज देसी, इंद्र नहीं बरसावेला। सुणजो रे संसारी लोगां, एड़ो जमानो आवेला। रे संसारी लोगां, एड़ो जमानो आवेला। अरे राजा राम कहे मेरे बंधव, करम धर्म हट जावेला। बोल राजा राम जी महाराज की जय। सोनीलाल जी राम राम सा, राम जी सब जय हो। सुणजो संसारी लोगों, एड़ो जमानो आवेला। ए राजा राम जी के मेरे बंधव, करम धर्म सब हट जाला। 1 सेर रो धान बिकेला, पाणी टांक तुलावेला। और भूमि बीज उपज तज देसी, इंद्र नहीं बरसावेला। राजा राम जी महाराज 100 वर्ष पहली कहन गया, इंद्र भगवान बरसनो बंद हो जाला और भूमि में बीज नीपणो बंद हो जाला। एड़ो आगे जमानो आवेला। और राजा राम जी महाराज लिख रियो है, मानखो बढ़ जासी ज्यादा, धान हाथ नहीं आवेला। मानखो बढ़ जासी ज्यादा, मानखो बढ़ जासी ज्यादा, धान हाथ नहीं आवेला। अरे एक रोटी रे कारण लड़कर अपनो प्राण गमावेला। एक रोटी रे कारण अपनो प्राण गमावेला। रे संसारी भायां, एड़ो जमानो आवेला। रे संसारी भायां। गणपति राधे राधे, जय श्री कृष्णा। रे संसारी लोगां, एड़ो जमानो आवेला। अरे राजा राम कहे मेरे बंधव, करम धर्म हट जावेला। बोल राजा राम जी महाराज की जय। राजा राम जी महाराज लिखियो है, मानखो बढ़ जासी ज्यादा, धान हाथ नहीं आवेला। मानखो बढ़ जाला और धान हाथ नी आवेला। एक रोटी रे कारण लड़कर आपणो प्राण गमावेला और रोटी रोटी करता आपस में लड़ लड़ खत्म हो जाला। अरे सुनजो संसारी लोगों, एड़ो जमानो आवेला। बाबूलाल जी, जय श्री कृष्णा। पवार साहब बिश्नोई। मांडको बढ़ जासी, ज्यादा धान हाथ नी आवेला। एक रोटी रे कारण लड़कर आपणो प्राण गमावेला। अरे सुनजो संसारी लोगों, एड़ो जमानो आवेला। ए राजा राम जी के मेरे बंधव, करम धर्म सब हट जाला। और राजा राम जी महाराज लिख रिया है, दान पुण्य में ध्यान न धरसी, पाप घणो बढ़ जावेला। दान पुण्य में ध्यान न धरसी, पाप घणो बढ़ जावेला। अरे देवां ने पूजे नहीं पापी, ईश्वर ने नहीं ध्यावेला। अरे देवां ने पूजे नहीं पापी, ईश्वर ने नहीं ध्यावेला। ए संसारी लोगां, एड़ो जमानो आवेला। ए संसारी लोगां, एड़ो जमानो आवेला। अरे राजा राम कहे मेरे बंधव, कर्म धर्म हट जावेला। राजा राम कहे मेरे बंधव, कर्म धर्म हट जावेला। बोल राजा राम जी महाराज की जय। राजा राम जी महाराज लिख रिया है, दान पुण्य में ध्यान न धरसी, पाप घणो बढ़ जावेला। ज्यादा पाप बढ़ जाला, दान पुण्य करणो बंद कर देला। एड़ो आगे जमानो आवेला। आज 100 वर्ष पहली राजा राम जी महाराज लिख्यो है, दान पुण्य में ध्यान न धरसी, पाप घणो बढ़ जावेला। अरे देवां ने पूजे नहीं पापी, ईश्वर ने नहीं ध्यावेला। देवताओं ने पूजा करनी छोड़ देला पापी लोग। और सासरियों कोई आय नी। राजा राम जी महाराज के उण लिए देखो सीरो लापसी, काजू बिदाम रो हीरो बनाई। और आपरे माँ बाप ने देखो कईं जिमावेला, राजा राम जी महाराज लिख रिया है। सासरिया ने सीरो लापसी, गुडली खीर रंधावेला। सासरिया ने सीरो लापसी, गुडली खीर रंधावेला। अरे काका बाबा मात पिता ने चूरमा सूं जिमावेला। मदन नाथ जी, जय हो। सासरिया ने सीरो लापसी, गुडली खीर रंधावेला। काका बाबा मात पिता ने चूरमा सूं जिमावेला। ए संसारी लोगां, एड़ो जमानो आवेला। अरे राजा राम कहे मेरे बंधव, कर्म धर्म हट जावेला। बोल राजा राम जी महाराज की जय। राजा राम जी महाराज लिख्यो है, सासरे कोई आय नी, उण वास्ते देखो हीरो बनावेला, काजू बिदाम नाखन, और आपरे मात पिता ने कईं जिमावेला, ठंडा टुकड़ा वे नी, बे जिमाई। एड़ो आगे राजा राम जी लिख्यो, एड़ो जमानो आई। जो संसारी लोगों, एड़ो जमानो आवेला। अरे राजा राम के मेरे बंधव, करम धर्म सब हट जाला। और राजा राम जी महाराज लिख्यो, पहली स्त्रियां देखो गेणो पेरती, धाबळा पेरती, और एवरी बेंडरी वो झाबो वे नी ज्यूं बांधता। और हमें देखो राजा राम जी लिख्यो है, कईं एड़ो जमानो आयो है। स्त्रियां गेणो तज देसी, दो दो चूड़ी राखेला। स्त्रियां गेणो तज देसी, दो दो चूड़ी राखेला। अरे सुहाग भाग ने छोड़ बेनड़िया, केसां ने सुलझावेला। सुहाग भाग ने छोड़ बेनड़िया, केसां ने सुलझावेला। ए संसारी लोगां, एड़ो जमानो आवेला। ए संसारी लोगां, एड़ो जमानो आवेला। अरे राजा राम कहे मेरे बंधव, कर्म धर्म हट जावेला। राजा राम कहे मेरे बंधव, कर्म धर्म हट जावेला। बोल राजा राम जी महाराज की जय। राजा राम जी महाराज लिख्यो है, स्त्री डीकरियां गेणो तज देती, दो दो चूड़ी राखेला। सुहाग भाग ने छोड़ बेनड़ियां बे केसां ने सुलझावेला। पूरो दिन आपरा केसां ने सुलझाई और सुहाग भाग ने छोड़न, गेणा ने छोड़न और पहली चुड़लो पहरता हाथ में, मोटा मोटा मुंदिया पहरता और हमें दो दो चूड़ी हाथ में राखी। स्त्रियां गेणो तज देसी, दो दो चूड़ी राखेला। अरे सुहाग भाग ने छोड़ बेंदड़ियां बे केसां ने सुलझावेला। अरे सुणजो संसारी लोगों, एड़ो जमानो आवेला। राजा राम के मेरे बंधो, करम धर्म सब हट जाला। और राजा राम जी महाराज लिख्यो है, रसोड़ो सासू जी करसी, नणदल थाल जिमावेला। रसोड़ो सासू जी करसी, नणदल थाल जिमावेला। अरे ढोलिये बैठोड़ी बंदड़ी डोला सूं डरपावेला। सासू जी रसोड़ो करसी, नणदल थाल जिमावेला। सासू जी रसोड़ो करसी, नणदल थाल जिमावेला। अरे ढोलिये बैठोड़ी बंदड़ी डोला सूं डरपावेला। अरे संसारी लोगां, एड़ो जमानो आवेला। सुरेश जी, जय श्री कृष्णा। अरे संसारी लोगां, एड़ो जमानो आवेला। अरे राजा राम कहे मेरे बंधव, कर्म धर्म अट जावेला। राजा राम कहे मेरे बंधव, कर्म धर्म अट जावेला। बोल राजा राम जी महाराज की जय। सासू जी रसोड़ो करसी और नणद बाई सा थाल लेन आन देई बंदड़ी ने, लो सा हमें जीम लो। सासू जी रसोड़ो करसी, नणदल थाल जिमावेला। अरे ढोलिये बैठोड़ी बंदड़ी डोला सूं डरपावेला। और बंदड़ी रो कांई काम होई, ढोलिये माथे ऊती ऊती बैठी बैठी डोला सूं डरपाई। और हाऊ बिचारी रोटियों करी रसोड़े में, एड़ो जमानो आई। राजा राम जी महाराज लिख्यो है, सुणजो संसारी लोगों, एड़ो जमानो आवेला। राजा राम के मेरे बंधव, करम धर्म सब हट जाला। और राजा राम जी महाराज लिख्यो है, गंगा गयो पाप घणो लागे, पापीड़ा यूं केवेला। गंगा गया यूं पाप घणो लागे, पापीड़ा यूं केवेला। अरे दान किया तन दर्द उपजे, दान किया दुख पावेला। ये संसारी लोगां, एड़ो जमानो आवेला। ये संसारी लोगां, एड़ो जमानो आवेला। अरे राजा राम कहे मेरे बंधव, कर्म धर्म अट जावेला। राजा राम जी महाराज की जय। राजा राम जी महाराज लिख्यो है, पापी लोग होय नी, और गंगा गयो पाप घणो लागे, वे पापीड़ा यूं केवेला। पापी लोग कांई केई, गंगा जी जाओ जणो पाप घणो लागी। ए पापी लोग केई, एड़ो आगे जमानो आई। गंगा गयो पाप घणो लागे, पापीड़ा यूं केवेला। दान किया तन दर्द उपजे, दान किया दुख पावेला। अरे सुणजो संसारी लोगों, एड़ो जमानो आवेला। राजा राम के मेरे बंधव, करम धर्म सब हट जाला। और राजा राम जी महाराज और लिख्यो है, पंडता ने पूजे नहीं पापी, ईश्वर ने नहीं ध्यावेला। पंडता ने पूजे नहीं पापी, ईश्वर ने नहीं ध्यावेला। अरे चेलकिया गादी चढ़ बैठे, गुरु ने ज्ञान बतावेला। चेलकिया गादी चढ़ बैठे, गुरु ने ज्ञान बतावेला। संसारी लोगां, एड़ो जमानो आवेला। आवेला। ए संसारी लोगां एड़ो जमानो आवेला। राजा राम कहे मेरे बंधव, कर्म धर्म अट जावेला। और राजा राम जी महाराज लिख रिया है, राजा खुद राज तज देसी और जागीरिया सब जावेला। पूंजीपति सब एक पलक में निर्धनिया हो जावेला। एड़ो जमानो आई, राजा खुद राज तज देई और जागीरी सब जावेला। पूंजीपति एक पलक में निर्धनिया हो जावेला। सुणजो संसारी लोगों, एड़ो जमानो आवेला। राजा राम के मेरे बंधव, कर्म धर्म सब हट जाला। और राजा राम जी लिख्यो है, छत्रपति तो खेती करसी, करसा हासळ लेवेला, ठाकर कंवर भूमिया भाई और बढ़िया बणकर आवेला। सुणजो संसारी लोगों, एड़ो जमानो आवेला। राजा राम जी के मेरे बंधव, कर्म धर्म सब हट जाला। राजा राम जी लिख्यो है, कर्म धर्म नित नेम सब हट जाला। और सुणजो संसारी लोगों, एड़ो जमानो आवेला, आगे एड़ो जमानो आई। शरण कुमार जी गौड़, जय हो। और भगवान राजा राम जी महाराज लिख रिया है, पहली भाइयों भाइयों में आपस में बड़ो प्रेम हो। राजा राम जी लिख्यो, आगे एड़ो समय आई। संगीत है। भाई ने भाई ना जाणे एक नार नहीं रेवेला। भाई ने भाई ना जाणे एक नार नहीं रेवेला। आ है थारी, आ है मारी, यूं करता खप जावेला। आ है थारी, आ है मारी, यूं करता खप जावेला। संसारी लोगां एड़ो जमानो आवेला। संसारी लोगां एड़ो जमानो आवेला। अरे राजा राम कहे मेरे बंधव, कर्म धर्म अट जावेला। अरे राजा राम कहे मेरे बंधव, कर्म धर्म अट जावेला। बोल राजा राम जी महाराज की जय। राजा राम जी लिख्यो है, भाई ने भाई न जाणे एक नार नहीं रेवेला। आ है थारी, आ है मारी, यूं करता खप जावेला। अरे सुणजो संसारी लोगों, एड़ो जमानो आवेला। और राजा राम के मेरे बंधव, कर्म धर्म सब हट जाला। और राजा राम जी कहवे, बाप रो कयो न माने, दुपण तड़ा अकड़ावेला। बाप रो कयो न माने, दुपण तड़ा अकड़ावेला। अरे बूढ़लिया में अकल नहीं है, पागल ज्यूं बतलावेला। बूढ़लिया में अकल नहीं है, पागल ज्यूं बतलावेला। ये संसारी भाया, एड़ो जमानो आवेला। ये संसारी भाया, एड़ो जमानो आवेला। अरे राजा राम कहे मेरे बंधव, कर्म धर्म अट जावेला। राजा राम कहे मेरे बंधव, कर्म धर्म अट जावेला। राजा राम जी महाराज लिख रिया है, बेटो बाप रो कयो न माने, धूपण तड़ा अकड़ावेला। अरे बुढ़लिया में अकल नहीं है, ए पागल ज्यूं बतलावेला। और कई कई बूढ़ा बूढ़ा जको ने कई ओ में तो अकल कोई नी के। एड़ो राजा राम जी महाराज लिख्यो जमानो आई। एक बेटो आपरे बाप ने रोज कहतो के पिताजी, म्हे में इतो गाढ़ है, 10-15 आदमी आवे तो बंदो एकलो ही घणी। पिताजी कहे, रे बेटा, टाइम खराब है, तू रात रा मोड़ो आवे, बड़ी टाइम खराब है। के पिताजी चिंता मत करो, 10-15 आदमी आवे, बंदो एकलो ही घणी के। पिताजी देखे, देखूं तो सरी बंदो केड़ो है। रात रो टाइम हो और रात रे टाइम में वो बेटो मखणो गावतो आवे हो और पिताजी कोई केरड़ो रे लारे लुक परो जोर धाक दी। ऊठ आलो कुण है, ऊठ छोड़ दे नी गोली मार देऊं के। ओ कह्यो, बापजी गोली मती मारजो, मारे बाप रो बेटो एक ही हूँ। और वो ऊठ के ले जाओ के। और ऊठ छोड़ दियो। हमें देखियो हैं जी, सही सलामत घरे जाऊं तो कीकर जाऊं के? केरड़ो रे मोकर देखो, निकलनो हरू होयो जको लुई जाण करन घरे गयो और मोड़ो मोड़ो बैठो। पिताजी पूछ्यो, रे बेटा, आज यूं मोड़ो मोड़ो बैठो, कई बात है? के पिताजी, आज तो 100-200 जणा ज्यादा आया राजनो। ऊठ ऊठ गयो, पण बंदे रो की नी बिगाड़ियो। बजरंग शर्मा, जय श्री राम, जय हो। पिताजी ऊठ लान के रे, ओ ऊठ किनो है? के पिताजी थे ही जा, थारी मने ठा वे तो एक लपड़ री काम है। राजा राम जी महाराज यूं लिख्यो है, बेटो बाप रो कयो न माने, धुपड़ तड़ाकड़ आवेला। ए बुढ़लिया में अकल नहीं है, पागल ज्यूं बतलावेला। अरे सुणजो संसारी लोगों, एड़ो जमानो आवेला। राजा राम के मेरे बंदो, करम धर्म सब हट जाला। और राजा राम जी लिख्यो है, नेम धर्म और करम तज देसी, सब दिन टका कमावेला। नेम धर्म और करम तज देसी, सब दिन टका कमावेला। अरे ईश्वर ने ईश्वर नी जाणे, आप ब्रह्म बण बैठेला। ये संसारी लोगां एड़ो जमानो आवेला। ये संसारी भायां एड़ो जमानो आवेला। अरे राजा राम कहे मेरे बंधव, करम धर्म हट जावेला। बोल राजा राम जी महाराज की जय। और राजा राम जी लिख्यो है, नेम धर्म और करम तज देसी, सब दिन टका कमावेला। ईश्वर ने ईश्वर नी जाणे, आप ब्रह्म बण बैठेला। अरे सुणजो संसारी लोगों, एड़ो जमानो आवेला। राजा राम के मेरे बंधव, करम धर्म सब हट जाला। और राजा राम जी महाराज लिख्यो है, टाबरिया रोटी रे कारण सब दिन चोर मचावेला। टाबरिया रोटी रे कारण सब दिन चोर मचावेला। भूखा मरता फिरे भटकता, धान हाथ नहीं आवेला। अरे भूखा मरता फिरे भटकता, धान हाथ नहीं आवेला। संसारी लोगां एड़ो जमानो आवेला। और ये संसारी भायां एड़ो जमानो आवेला। अरे राजा राम कहे मेरे बंधव, करम धर्म हट जावेला। राजा राम कहे मेरे बंधव, करम धर्म हट जावेला। राजा राम जी महाराज की जय। कई लिख्यो राजा राम जी, टाबरिया रोटी रे कारण सब दिन चोर मचावेला और भूखा मरता फिरे भटकता, धान हाथ नहीं आवेला। टाबरिया रोटी हारू भटकता फिरी और धान हाथ कोनी आवेला। सुणजो संसारी लोगों, एड़ो जमानो आवेला। राजा राम के मेरे बंधव, करम धर्म सब हट जाला। और राजा राम जी लिख्यो आगे आगे केड़ी बीमारियों आवेला। महामारी और हेजो पड़सी, हाहाकार मच जावेला। एड़ी एड़ी बीमारियों आई, महामारी और हेजो, हाहाकार मच जावेला। काली मात चलावे चक्कर, भेरू धमक बजावेला। अरे सुणजो संसारी लोगों, एड़ो जमानो आवेला। राजा राम के मेरे बंदो, करम धर्म सब हट जाला। महामारी और हैजो पड़सी, हाहाकार मच जावेला। महामारी और हैजो पड़सी, हाहाकार मच जावेला। काली मात चलावे चक्कर, भेरू धमक बजावेला। ये संसारी लोगां, एड़ो जमानो आवेला। ये संसारी भायां, एड़ो जमानो आवेला। अरे राजा राम के मेरे बंधव, कर्म धर्म अट जावेला। राजा राम के मेरे बंधव, कर्म धर्म अट जावेला। बोल राजा राम जी महाराज की जय। राजा राम जी महाराज लिख्यो है, महामारी और हैजो पड़सी, हाहाकार मच जावेला। काली मात चलावे चक्कर और भेरू धमक बजावेला। अरे सुणजो संसारी लोगों, एड़ो जमानो आवेला। राजा राम के मेरे बंधव, करम धर्म सब हट जाला। नित नेम करम धर्म सब हट जाला। एड़ो आगे जमानो आई। बोलो राजा राम जी।